ओहो, गेहूं में तो वा नरी माटी आ रही है। ले भाई यो कार्ड, पाछला महीना के अर इब आला महीना के गेहूं दे दे। ताऊ दारे, दोनों महीना के गेहूं जा लिए। हैं? जा लिए? कौन ले गया? मैं इसे ले जाणिया की फोटो कोन खसदा, रजिस्टर में चढ़ोड़े देख के बताऊं हूँ। तू रजिस्टर में नहीं, मन्ने एकला ने देख के बतावे से। अक बुड्ढा एकला है, इस आगे किम्मे गड़ंग पेल दे, यो मान लेगा। या बात तेरी बतेरे दिन चाल ली, ईब तेरे धोरे मुर्गी चुग्या करे, इतने दाणे भी कोन छोड़ूं। ले दे। ताऊ, ये हंग आली बात कोनी चाले, रजिस्टर आली बात चालेंगी। तेरे दाणे जा लिए, क्यों बिना चौकीदार गाम ने कट्ठा करे से? हंगा तो इबे मन्ने दिखाया है कोनी से, हंगा दिखाऊंगा ने, जब तो कोटा बांटण ते पहले मेरे तोल के धर दिया करेगा। ताऊ, मैं न्यू सोचू सूं, हाथ पैर जोड़न ते मान जा, नी मैं फिर कमड़ी काढ़ के ल्याऊंगा। अच्छा, चोरी, अर ऊपर ते फिर सीना जोरी। न्यू कर, तेरी आज मैं कमड़ी ने देखूंगा, तू ल्या काढ़ के। इब मिला मन्ने छोरे धोरे फोन, तेरा सणक सा काढ़ के नहीं बगा देगा। हेलो, कमीने ठा ले, एक बार फोन मरवाओगा के? ठा ले, कमीणो गंदा। हाँ। हाँ, हाँ, हेलो, हेलो, नौरंग है। एक बार तगाजे तै, कोटे में आ जा, तगाजे तै। क्या हो गया? कमीण आदमी, बात बताण का टेम कोनी। अगला कमड़ी काढ़ण जा रहा है, तू जड़े से ना, उड़े तै आ जा चप्पल काढ़ के ने। ठीक से बाबू, इतना मान ही आ लूं, इतना रोला ना करिए। इस बात ने मैं तो मान लूंगा, अगला तो कोनी माने। तू तगाजे तै फोन काट के आ, नी मन्ने कटवाओगा। ओए, जड़े सै ना, ओड़े खड़्या हो जिए, नहीं इतनी दूर पहुंचा दूंगा, कोई तेरे धोरे मिलण आण की भी नहीं सोचेगा। के बात है, नू तेल समड़ोड़ा टेम्पू की ढाल क्यां तै खड़ा हो गया? आ जा, मारे ने मारे। डट जा बाबू, पिटण का तगाजा ना करे। तेरी गलती पागी तो यो नहीं, मैं भी पिटूंगा। रिश्तेदारी में जान के लत्ते भी कोन छोड़ राखे, तीसरे दिन रोला करके न पड़वा दे है। बेटा, इबकाल मैं गलती कोनी कर रहा, इबकाल तो यो है कुर्ते पड़वाण के काम कर रहा है। नौरंग भाई, मेरी किम्मे गलती कोनी, तेरा बाबू ने ले जा, इतने के दाणे कोनी, इस तै फालतू इलाज में लाग जाएंगे। एक बार बात बता के है, इलाज का तो फेर बेरा पाटा, किसने करवाना पड़ेगा? भाई, बात किम्मे कोनी, बात या सै, ताऊ मांगे 2 महीना के दाणे, मैं न्यू कहूं ताऊ ले गया, ये देख रजिस्टर में चढ़ रहे। रजिस्टर में तो मैं चढ़ा दूं 5-10 जणा के और, पन्ने तो चलाना है। बाबू ठीक कहो है, हमारे गेहूं कोन जा रे। सही कहा है बेटा तू, जा आप ही दाणे ले जा रहे होंदे ना, उनका बोझ में 2-3 दिन देही दुखै मेरी। बेटा, कुकरे करके ना अपने दाणे ले चाल। काल बाबा आया था, उसकी झोली ना ठुकण के दुख में दस रंगाली बहू तै तीन चार गाल ठोक के गया सै। बस, माड़ा मन ना करा बाबू, बाप के, भाई के, बुढ़िया के, सारे के गेहूं लेके जागा तेरा नौरंग। शाबाश बेटा, ये फिल्म देखण ते एक आधा डायलॉग तो तू टेम पर मारना सीख गया। ले गेहूं। नौरंग, आज मन्ने एक जगह गोडा मोड़न जाना था, ताम याड़े तै चले जाओ, कदे थारे दाग पर जाना पड़ जा। तू एक बार नू बता दे, गेहूं देगा कोन दे? कोन दूं, के करेगा? करां के थे, तन्ने कूण में गेर के ने घुसण पे आवांगे। नौरंग, पकड़ इसका पल्ला। हाँ। ओ के करो, रोला नहीं करया करदे। 2 महीने गेहूं खा रहा है मेरे यार, रोला नहीं करां और के इसका thank you करां। ताऊ, मैं तन्ने अपना करके समझाऊं हूँ, एक बार मन्ने भी तेरे की ढाल छो में आके रोला करया था, कोटा लूटने का केस लुआ दिया था, दिन में तीन टेम आके पां पकड़े थे, जब जाके समझौता होया था। अच्छा नौरंग है बेटा, फिर तो रोला करने का कोई फायदा कोनी। एक बार मेरी गोज में बयानी लक्का बाड़ा हो लेने दे, फिर इसका इलाज खातर कोई देसी वैद टोहूंगा। बतेरे दिन तने लोगां के गेहूं खा लिए, इब कोर्ट के धक्के खाण खातर तैयार हो जा। तेरे बरगे बतेरे कुत्ते आके भोंक भोंक जा लिए, मैं गलती में कोनी, तेरे पर बनावा करवा लिए। मेरे भाई तेरी फिल्म बनेगी, तेरे करोड़े कांडा की, अर फिल्म का नाम होगा कोटा आले की करड़ाई। आजा बेटा, स्क्रिप्ट तैयार करांगे। पर आने दे ने। बाबू, कदे कोटा आला साची कहंदा हो, कदे अपने गेहूं और कोई ले गया हो? या बात कह के ने, कोटा आला तो बच गया, तू नहीं बचेगा। अर बार बोली बूच आपी ले जावां सां, अर आपी इबकाल लेके कोनी गए। अर दस रंग ने बहू बहू का बेरा है कड़े है, कोटा का कोन बेरा कड़े है। या बात सही कहो है बाबू, मन्ने नू लागे सै, कोटा आला भी नगल लगी गेहूं खाण का नंबर बांध रहा सै, अर इबकाल अपने गेहूं खाण का नंबर आ गया। तू चिंता ना करे बेटा, इसने अद्दू फद्दुआ के गेहूं खाए हैं, इबकाल यो धारे सिंह का फंस गया। जब यो कोटा नहीं ले रहा था ना, उसते भी पहले का हिसाब देना पड़ेगा इब इसने। नमस्कार साहब। नमस्कार। बोल, के काम है? साहब, मेरा पीला कार्ड बना दो। बना तै गुलाबी भी दूंगा, फेर गांधी सै? हाँ जी, सै गांधी तो, काल टीवी में भाषण दे था। अरे ओ मूर्ख, मैं राहुल गांधी की बात कोनी करदा, नोटां पै छप्या रह है, उस गांधी की बात करूं सूं। साहब, रपिये होंदे तो पीला कार्ड की के जरूरत थी, गोज में एटीएम कार्ड पावर। ले अभी लिखा कागज, तेरा काम नहीं करया, के बेरा कित सीएम विंडो में शिकायत करेगा। तेरा पीला कार्ड कोनी बने। पीला कार्ड नहीं बने तो ब्याह का कार्ड बनवा दो, जाऊंगा कार्ड बनवा के जी। तू कार्ड बनवा कोन जा, तेरे खिलाफ केस बनवा के जागा। फैमिली आईडी में 4 लाख इनकम चढ़ रही सै, कार्ड बनने की कोई गुंजाइश कोन्या। आप 4 लाख की बात करो हो, आप मेरे गेल्या चाल के देखो, छात पर चढ़न खातर पड़काला भी कोनी, भीत इस बाट में खड़ी सै के पड़न तै पहले पीला कार्ड देख जावां। फालतू जिद्दी लाण का कोई फायदा कोनी, जो बात थी तेरे तै बता दी। बात तो मैं भी बतेरी जाणू सूं, बात ना बताओ, बस उसका नाम बता दो जिसने या 4 लाख इनकम चढ़ाई सै। या इनकम चढ़ी जद मैं धोरे कोनी खड़्या था। ये ले तेरे कागज, आड़े धक्के खाण में कोई फायदा कोनी। नू ना करो साहब, 15 दिन हो गए मन्ने मारणा झोटा की ढाल चक्कर काटदा ने। इस रूट पर सारी बसां के तो नंबर याद हो गए अर फ्लाइंग आला गेल्या जाण पिछाण होगी, रोज बिना टिकट फंस जाऊं हूं। मेरी बात सुन, ईब लग तो फ्लाइंग फ्लाइंग आला के फंस्या सै, जै आड़े तै नहीं गया ना, तब पुलिस आला के भी फंसेगा। एक रुक्का मार दे, तेरी छोरी सी ठा ले जाएंगे। साहब, या 4 लाख इनकम कागजां में ही है, एक बार मेरे गेल्या चाल के देखो, मेरा टूट्या फूट्या घर तै न्यारा और मेरे तै न्यारा किमे पा जा तो। म्हारे पर दबाव ना बनावे, इनकम ठीक करणियां पै जाके दबाव बना। हम ही तो राशन कार्ड बनाणिये अर काटणिये सां। बनाणिये सो जब्बे तो बनाण की कहूं सूं, इसी जलाण की कोनी कहंदा। तू इनकम ठीक करा ल्या, हम ही के राशन कार्ड बनाण तै नाटां सां, अक हम ही नै घर तै राशन देणा पड़ेगा। इस इनकम नै 180 तै नीचे करवा ल्या। साहब, 4 लाख में घरां खाण नै दाणे कोनी, जै 180 करवा ली तो मैं नहीं रहूं कदे। तेरे तै लास्ट वार्निंग दूं सूं, चल्या जा, मेरा छो ना ठावे। छो कोनी ठांदा साहब, जै राशन कार्ड बनांदे नहीं तो काट तो सको हो। हाँ, काट तो द्यांगे, जुकर तू कंडीशनां में खर्या नहीं, तेरा कोनी बनांदे, नुए बण्योड़ा पा गया तो काट द्यांगे। के कैंची मांग के लेणी सै, गोज में राखां सां। फिर चालो साहब मेरे गेल्या गाम में, मैं तो कागजां में अमीर सूं, जो हकीकत में अमीर सैं और उनके बन रहे ना, उनके काट दो। अच्छा, अमीरां के भी पीले कार्ड बन रहे सैं। जब्बे तो मैं नू सोचूं, यो स्टोर कर्योड़ा अनाज टाइम तै पहले कुकर सिमट ज्या सै। साहब, यो सही कहवै सै। आजकल अमीर लोग कागजां में गरीब बणकै गरीबां का हक खाण लाग रहे सैं, और इस बरगे बेचारे एक एक दाणा खातर तरसै सैं। चाल भी, आज यो ए काम करांगे, जो अमीर गरीब बणकै पीला कार्ड बनवा रहे सैं ना, उन्हां नै देखांगे। साहब, आप जाओ, जै लोगां नै आप गेल्या देख लिया ना, तो मैं गरीब तो सूं ए, मार पीट के मन्नै अपाहिज और बना देंगे। नसरंग, बोहड़िया पै दो गिलास पाणी मंगवा। भोंक भोंक के नै गेटवे का कच्छा सूख गया। बाबू, वा तो पाणी लेण जा रही सै। अरे नौरंग, तू फोन काट दिया, कित भाज के गया था? कोटा आला का मुंह नीचे नै करण गया था, घणा ऊपरै हो रहा था उसका। ओहो, कोटा आला तै याद आया बाबू, काल मैं कोटा आला पै कै दो गेड़ा के गेहूं ले आया था। नौरंग, कोटा आला तो मेरे पे पिट्या कोनी गया, अरे इसनै मैं छोड़ूं कोनी। बाबू, बाबू, रहण दे बाबू, मर जाएगा। अरे यो कोनी मरा, जहर दे भी, यो अपणा बरगे दबंग माणसां नै लेके बैठेगा। अक कमीण माणस, या बात तू पहले कोनी बता सकै था के? अक तेरी जीभ कट के पड़ै थी, उड़ै कोटा आला गेल्या हेले हेले होगी थी। वो तो थोड़ा हमारे टेम पे पहुंच गया था, नहीं वो तो टेम तै पहले बाबू नै ऊपर पहुंचाने की तैयारी कर रहा था। के बात बाबू, कोटा आला गेल्या लड़ाई होगी थी के? और हम ही सगाई की बतावां सां, मिंडिया की ढाल खैड़ बाजण की तैयारी होगी थी। वो तो भला हो एक गाम आले का जो बीच में बड़कै नै बचा लिए। बाबू, थामनै लड़ाई किस बात पे करी? जिस बात पे तेरे थप्पड़ मारे हैं, इसे बात पे। वो तो नू कह था गेहूं ले गए, अर मैं नू कहूं था कोनी ले गए। बाबू, तू भी इतना समझदार हो कै महीना 20 दिन में पिटण के काम करे बैठे सै। मैं बताण लाग रहा रे, अक मैं गेहूं ले आया था। फिर या बात तो तन्नै ही बताई सै, उड़ै तो कोनी बेरा था अक तू ले आया था। और दिन कहा करदा, जब तो तू गाल बक कै नै नाट्या करदा, आज बिना कही क्यों गया भीतर तू? हम ही खांदे कमांदे कोनी सुहांदे के तन्नै? ल्याण जा था जब म्हारे कानां में को काढ़ दे रे, क्यां नै बाबू नै ऊपरले सांसी होणा पड़ै रे। मैं काल ल्याया था, जै थाम ही दोनू घरां होंदे तो मेरी बहू नै एकली छोड़ के क्यों जाऊं रे? घरां चुट्टी में लेण जोगा चून भी कोन बच रहा था, मैं तो लेण दिए बिना पिसणा करी चाकी पे टेक आया। तू मन्नै स्यामी खड़्या ना दिखै, तन्नै देख के मेरा बीपी भी नाले रिचार्ज की ढाल बधै है। अर आगे तै ध्यान राखिए, बिना बीमारी अस्पताल में पहुंचाण के काम ना कर दिए। होया जा। नौरंग, वहाँ लिकड़दा बड़दा उस कोटा आले तै मेरे नाम की माफी मांग के आइए। कदे वो मन्ने आंदे जांदे ने देख के जाड़ बीछे। साहब, आप आज नू कुकर गेड़ा मारया? तन्ने बेरा सै, हम ही के अगले की दो जोड़ी चपलां की नहीं घिस लें, इतने के कुर्सी पै तै उठ्या करां, फेर पाणी सर पै तै जा लिया था, ज्यांतै आणा पड़या। के बात जी, किसे ने मेरी शिकायत कर दी? ना, तेरे खिलाफ करे होड़ी शिकायत पै के आए आज लग, तू तो हाथ पै खाज माचण नै होवै है, जद्दे मिटा दे है। नू बता, थारे गाम में पीले कार्ड कितने सैं? साहब, एक आधा घर में बहू की टाल पा जाएगी, लेकिन पीले कार्ड की टाल नहीं पाओगी। इसका मतलब थारे गाम में गरीब घणे सैं। 100-200 घरां नै छोड़ के बाकी तो सारे अमीर सैं। फैमिली आईडी में 1.5 लाख तै इनकम कम दिखा के जानबूझ के गरीब बण रहे सैं। नू कर भी, जो हंगे तै गरीब बण के पीला कार्ड बनवा रहे सैं, उनकी लिस्ट बणा। लिस्ट का के करोगे जी? ऊपर तै मैसेज आया सै अक के गड़बड़ कर रहे सो, स्टॉक कर ओड़े गेहूं, आगे होके भाज रहे सैं। ये फर्जी बीपीएल कार्डां तै सरकार के खजाना पै बोझ पड़ रहा सै, अर बोझ हल्का करण के ऑर्डर आ रहे सैं। समझ गया जी, फर्जी पीले कार्ड काटोगे। और साहब, आड़ै पराल काटण आ रहा सै, लिस्ट बणा। नू कर, किसे के नाम ना बतावे, नहीं तेरी भी बचत कम हो जाएगी। अर गाम आळां के पीले कार्ड कटवा दिए तो वो तन्ने सारी हाण काटण के चक्कर में रहेंगे। के पहाड़े याद करण लाग्या, लिस्ट बणा। लिस्ट का के करोगे? नू कर, ताऊ धारे का नाम बता दे, उसने भी बेरा लाग जाएगा कोटा आळां गेल उलझण का। साहब, मेरी नजर में एक ए सै धारे, गाम का टॉप अमीर। कोटा नहीं आ रहा हो ना, जब भी दो तीन चक्कर काट जा सै। तू घणे बतावै था रे। एक बै इसका तो काटो, इतणे जो गरीबां का हक खाण लाग रहे सैं, उनकी मैं लिस्ट तैयार कर दूंगा। इसका तो काट्या, आजा रे। रुको जी, यो घणा चालू माणस है। तम सर्वे आले बन के जाओगे तो तम ही नै घर का एक चक्कर भी कोनी काटण दे, तम ही कार्ड काटण की बात करो सो। फेर तू शुरू में इसा कै क्यूं फंसावै सै? कोई शरीफ सा बता। इस तै शरीफ पूरे ब्रह्मांड में कोनी पावै, जब मेरे बताए होड़े रास्ते पै चालोगे तो। और रास्ता पै तो साहब खू जाएगा, तेरे लाए बता दे। नू करियो तो, रिश्ते आले बन के जाइयो, आच्छी तो सेवा पाणी करेंगे, जो काम करण आ रहे सो, वो काम टेम तै पहले बन जाएगा। ठीक सै भी, जावां सां, अर तू भी ना टहल जाइए कित ओड़े, तेरे तै काम सै, तीन कार्ड बनवाए थे, उनकी पार्टी मार रहा सै। सब किमे तन्ने चाहिए पहले, नू कोनी देखदा बाबू भी बैठा है। आ करया स्मोकर, काट दूंगा आज पाछे, मेरे तै पहले घूंट मार दी तो। सूर। चौधरी साहब, राम राम। राम राम जी, राम राम। पिछाणे कोनी, कित ओड़ तै सो? पिछाणो क्यां नै थे? हम ही के थारा भात भरण आए थे, हम तो रिश्ते आले सां। अरे बेटा, डट, डट। मेहमान सैं, मारया नहीं करें। अरे इनने के अपना उजाड़ कर दिया, डट। अरे, उस कोटा आला नै तो मरवा दिए थे, हैं? इंक्वायरी आले बन के आ जावां, रिश्ते आला का नाम सुणते तो छोरे नै कड़ पै पूंजड़ टेक लिया। हाथ छोड़ दे बाबू, रिश्ते आले तो मन्ने पड़ोसियां के भी अच्छे कोनी लगदे, अर ये अपने घर आ रहे हैं। आप ना डरो जी, आपकै हाथ ला दिए तो इसके बुगड़े ही चाब जाऊंगा। अरे कमीण, के बात होगी? इब लग तो तू रिश्ते आळां की नू बाट देख्या करदा, जुकर बाळक छुट्टी होण की देख्या करे। मन्ने ब्याह कोनी करवाणा। ब्याह कोनी करवाणा? अरे कमीण, कै तो तेरा ब्याह सिफारशां तै भी कोनी हो था। अरे बिना बुलाए बहू देणिए घर आण लागे, जब तेरी नाड़ कोनी मुड़दी। बाबू, इब मन्ने दुश्मन तै घणा बहू तै डर लागण लाग गया। लालू घंटा आली बहू नै 10 दिन राख के मैं छक लिया। अरे वा के बहू थी, वो तो जिंद था। अपणे कानी पाड़नी कुत्ती की ढाळ नू करड़ी करड़ी लखा करदी, जणु आप ही उसके पिल्ले ठा रे थे। अरे 10 रंग का तो तन्ने बेरा ए सै, उस पै अपणी बंस बेल आगे कोनी बढ़ाई जा। ए मेरे पुत्र, मैं बिना गलती करी तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, यो जोटा तन्ने मारणा पड़ेगा। बाबू देख, मैं तेरे तै फालतू हाथ जोड़ू हूँ, तू ब्याह करके नै मन्ने सूल आळे छड़े पै ना बिठावे। आ कमीण, सूल आळे छड़े पै तो ही बैठा है, वा बोड़िया पो दे है तो खा ले है, नी भूखा मरदा लंगूर बांदर की ढाळ लखाई जावे है। बेटा, करवा ले नै ब्याह, तेरे सहारे मेरी भी बैंदड़ भैंस की ढाळ संभाल हो जाएगी। ब्याह होण दिए तो अच्छे कर्म करोड़े भी नरक में जा हैं, तू पा रहा सुख है। कोनी करवाओ ब्याह? कोनी करवांदा। गब्बर बसंती गैल पड़ रहा था, नू क्यूं मेरे गैल पड़ लिया? तू तो के, तेरे तो देवते भी ब्याह करवावेंगे। बोल, ब्याह करवावेगा के? कोनी करवाऊं। अरे बेटा, जी लिकड़न तै पहले हाँ भर ले, भर ले। कोनी करवाऊं। बेटा, ये तो दो ही काम होंगे, कै तो तेरा ब्याह होगा अर कै तू खत्म होगा, खत्म होगा। बोल, करवाओगा? बोल। ओए, देखे किसे, बिना कुड़का करी लिकड़ ले, खुद हळक ए बिना रुक्के मारै सै। जै अपणा नू बेरा लग गया अक कार्ड काटणिये सै, ऑन ड्यूटी शहीद कर देंगे। बता, ब्याह करेगा? डट जा बाबू, ना मारै। डट गया, ब्याह करेगा, बोल। जा बाबा की। दो थप्पड़ ला दिए, तेरा तोर पथरा गया के? मंदिर में कोनी, घरां सै। जै बाबा की नी, ब्याह करण की हाँ बोल। बोल। डट जा बाबू, हाँ सै, नाटूंगा, तू तो भी मारेगा। मैं तेरे सरोखे कोनी मरूं, बहू के सरोखे मर जूंगा। बेटा चिंता ना करै, सारी बहू लालू घंटा आली बहू बरगी कोनी होया करै। आ जाओ जी, छोरा नै भर दी। गए। कमीणे, इब पड़गी सिड़क तेरै, पड़गी के? इब क्यों मारै है? ब्याह की हाँ भर ली रे। एकला तेरा हाँ भरण तै ब्याह कोनी होवै, अगले हाँ भरणिये तो जा लिए। न्यू करै, जा, तावळा जा के नै बोल के ल्या, कदे और किसे का बढ़ जा, जा। डटो जी, आप ओड़ै तै क्यों भाजे? और उड़ै डट कै सर फुड़वावां, हम रिश्ता करण आए थे, युद्ध देखण कोनी आए थे। ठीक कहो सो जी, या तो म्हारी ए गलती है। मेहमान आ रह्या हो तो चाह पाणी प्याण का हक बण्या करै, लठ ठा के डराण का कोनी बण्या करै। आ जाओ। के करां? इब तो चल, उखळ में सर दे लिया, मूसळ तै के डरां थे, अर घिसड़ पिसड़ के इनका कार्ड नै तो लेकर बैठाएंगे। आओ जी, आओ, आ जाओ, बैठो, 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 बैठो। के बात है, रोळ में स्वाद कोनी आया के, बीच में छोड़ के भाज गए? साची बूझो ना जी, हम तो डर गए। आपका छोरा ब्याह की हाँ नी भरदा, ज्यांतै उसकै मारो हो, अर आपका काम देख कै जब म्हारै पसंद नी आवै, तो हम भी नाटां, फेर म्हारै भी मार मार कै हाँ भरवावै। ना जी, ये काम तो पहले करया करदे, आड़ै तो मार के नै रिश्ते की हाँ भरवा लिया करदे, अर मरे बटे घरां जांदे ए फोन मिला के नै गाळ बक के नाट्या करदे। ये काम तो जब पाछै नू छोड़ दिए, जुकर एक आधी पाड़नी कुत्ती नै बोरी में घाल के छोड्या करें। जा बेटा, दूध रोक के अर पत्ती ठोक के बढ़िया ही चाह बणा ल्या। रहण दो जी, जुकर दूध रोक्या है, न्यू इस चाह नै भी रोक दो। जो सोच कै आ रहे हां, वो ए पाग्या नै, तो बिना चाह पिए पक्का काम कर देंगे। चिंता ना करो जी, जो सोच के आ रहे हो ना, उस तै भी एक दो बिलात फालतू काम मिलेगा। नू बताओ, इब सी हामी नै किसे आगै जिकरा भी कोनी करया, आप किसनै घाले? कोटा आळा नै। जब बोलण का ही नहीं बेरा, तो हिंदी का लेक्चरर बनना जरूरी है? वो जी, कोटा आळा नै नहीं, कोर्ट आळा नै भेजे हां। अच्छा, यो म्हारा गाम आळा कोर्ट में लाग रह्या है, इसनै भेजे हो। अरे नौरंग, काल आप ही नै उनका मीटर डला मार के नै नुए फोड़या, यो तो अच्छा आदमी है यार। या भी सारी इसी तिसी तेरी ए हो रही है। उसकी माँ एक के दिन तो ल्हासी घालण तै नाटी थी, उनका तसला ठा लिया था, फेर उनका मीटर फोड़ने की के जरूरत थी? मैं तो तसला ठा लिया था अर उनका मीटर फोड़या था। आ कमीण आदमी, फेर तू सांझ नै जाके उनकी पाणी आळी होदी क्यूं फोड़ के आया? साहब, ये बात आपके खिलाफ पंचायत हो रही हो, उड़ै बोलण की सै, म्हारै आगै क्यूं कहो सो? अच्छा, नू बताओ, जमीन कितनी एक सै? जमीन तो जी अधवाड़ है। आ कमीण आदमी, वो 6 महीने पहले 3 किल्ले खरीदे थे, उनकी रजिस्ट्री ल्याके तेरे मुंह पर मारूंगा, 3.5 जब बतावैगा। साहब, यो तो बाळक सै, मन्नै इस आगै बता ए कोनी राखी अक मेरे धोरै कितनी प्रॉपर्टी है। इस तै तो बस नू बता राखी सै अक नंगड़ सां, कदे घणी प्रॉपर्टी सोच के नै गलत रास्ते पे चाल पड़ै। कोई ना जी, मान के 3.5 किल्ले सै, लिख रहे, 3.5 किल्ले सै। साहब, इस पर्ची पे के नोंदेह लिखो हो? या जी म्हारै भूलण की बीमारी सै, ज्यांतै लिखां हां, घरां जावांगे इतणे भूल जावांगे, घर के बूझेंगे तो इन्नै फटाफट काढ के पढ़ पढ़ सुणा देंगे के है। लिख दिए साहब, फंस गए। 2.5 किल्ले आळां के ऑर्डर आ रहे हैं राशन कार्ड काटण के, अर इनका तो एक फालतू सै, आयुष्मान कार्ड और लपेटा में आ गया। हाँ जी, कोई गाड़ी भी सै? गाड़ी तो आप दे दोगे जब हो जाएगी। के खा रह्या रे तू? दहेज का तो मैं सख्त खिलाफ सूं, मैं इनकी नहीं ल्यूं सुई भी। नू है जी, गाड़ी है अपणे पे दो, गुड़गाम में उबर में ला राखी है। लिखो, दो गाड़ी भी लिखो, लिखो जी, दो गाड़ी। हाँ। साहब, कार्ड नू गया, जुकर एम्बुलेंस में मरीज जाया करै। घणा कार्ड कार्ड ना करै, नी उस एम्बुलेंस नै दोबारा भी चक्कर मारणा पड़ जाएगा। हाँ जी, एक आधा सिलेंडर भी सै? सिलेंडर भी कोनी, चूल्हा पर रोटी पोंदोड़ी फूक मार मार के सांस की बीमारी और होगी। साहब, यो तो ब्याह करवा के नै घाट राजी सै, नू सोचै सै घर नै जमा कंगाल बता दे, आपे रिश्ता कोनी करें। सिलेंडर रहा रे, सै क्यां तै कोनी? 5-6 दिन पहले पड़ोसियां कै तई चढ़ री थी जब ठा के ल्याए थे रे। हाँ, खाली बता सकै है, खाली होण का बेरा पाट्या नै, मेरे भी माणस मरोड़ा बरगा दुख होया। साहब, ऑफिस में तो सात कुर्सी उठ रही सै, ये तो नहीं ठा के ल्या रहे हैं? ना, ये भाड़ा ला के चोरी कोनी करें, ये तो गाम गाम में ये डाकू पाया करे सैं। हाँ जी, म्हारी तो जमा खोद खोद के बूझ ली, इब थारी और बता द्यो, आया काम समझ में? हाँ जी, म्हारा तो समझ में आ गया, और सबेरे लग थारा भी आ जाएगा। इसका मतलब रिश्ता पक्का है जी? हाँ जी, म्हारी ओर तै तो पक्का है, बाकी घरां जाके मैसेज कर देंगे, नंबर बता दो। 58 बता दे बाबू, कल आप 68 ला के आ रहे थे, आज 58 आण का पक्का पूरा चांस है। ए मूर्ख, ये सट्टा का नंबर कोनी बूझदे, मोबाइल नंबर बूझे सैं। बणे बणाए काम पे पाणी फिरवावैगा के? घणा सट्टा सट्टा ना करे। सट्टा आले तै तो सगाई करणी ए इतनी दूर सै, जितनी अपणे तै इज्जत दूर सै। हाँ जी, लिखो, 57 पूरा 5000, और सबेरे आपका मैसेज का रहोगा इंतजार। ठीक सै जी, लो, एक बार इस पर साइन और कर दो। ना बाबू, साइन ना कर दिए, कदे सारी प्रॉपर्टी इनका नाम हो जा। घबराओ ना जी, साइन करया पाछै घर आळां का यकीन हो जाएगा। जै इतनी प्रॉपर्टी बतावांगे तो म्हारी बात का यकीन कोनी करें, झूठ समझेंगे। हाँ, या बात सही कहो हो जी, आजकल झूठ बहुत चाल रही हैं। ब्याह होण तै पहले तो 5 किल्ले बतावेंगे अर ब्याह होया पाछै बेरा पाटै, जब नू पावैगा अक 5 किल्ले तो बेच रहे हैं। इब के इनका घंटा रह रहा है? आड़ै सी मारणे के साइन? हाँ जी, आड़ै। दा रे, दा रे, ल्यो जी। ठीक है जी, राम राम। सवेरे ताईं फोन पे मैसेज आ जाएगा और किसे जानकार पे पढ़वा लियो। हाँ, पढ़वा लेंगे जी, ठीक है। आराम तै जाइयो।